कि दारू पी के मार कैलाश देवर दारू खाना में सासुर संग सैया मोर धराइल बाड़ थाना में। दारू पी के मार कैलाश देवर दारू खाना में सासुर संग सैया मोर धराइल बाड़ थाना में। केहू पर बिकार नइखे करी का उपैया घरवा में नइखे हमरे एकहु रुपैया। केहू पर बिकार नइखे करी का उपैया घरवा में नइखे हमरे एकहु रुपैया। आग लागे बजरे पड़े सासू के खजाना में सासुर संग सैया मोर धराइल बाड़ थाना में। सासुर संग सैया मोर धराइल